फरक वाली पूजा करे उजर की फरक वाली पूजा करे उजर की फरक वाली साल जिया ओकर गाइल बाजराई हर साल कहेले की मूर्ति बैठाई एह साल जिया ओकर गाइल बाजराई होठ में लगा के आइल होठ लाली हाँ हाँ होठ में लगा के आइल होठ लाली पूजा करेली पूजा करेली पूजा करे उजर की फरक वाली पूजा करे उजर की फरक वाली पूजा करे उजर की फरक वाली राइटर गौतम पंडित लिखले भजनिया कहे प्रोग्राम होई आज के रतिया राइटर गौतम पंडित लिखले भजनिया कहे प्रोग्राम होई आज के रतिया गाना दीपक के बजा के नाचे हाली हाली गाना दीपक के बजा के नाचे हाली हाली पूजा करेली पूजा करेली पूजा करे उजर की फरक वाली पूजा करे उजर की फरक वाली पूजा करे उजर की फरक वाली कोचिंग में आसो बहुरती रखाई सखी सखी संगे पूजा करे आई फूलवा चढ़ावेली लाली लाली हाँ हाँ फूलवा चढ़ावेली लाली लाली पूजा करेली पूजा करेली पूजा करे उजर की फरक वाली पूजा करे उजर की फरक वाली पूजा करे उजर की फरक वाली महाकाल रिकॉर्डिंग स्टूडियो रीगा मिलचौक।